65 लाख रुपया के नाश्ता करे वाले बैंक के कहानी। छत्तीसगढ़ के बिलासपुर जिला के एसबीआई बैंक के बिल्हा शाखा ले एक अजीबोगरीब मामला सामने आए हे। बात अइसे हे कि स्क्रीन म दिखत ए महिला बैंक के कैशियर ए, जेन ह मात्र 15 दिन के अंदर ग्राहक मन के 2 करोड़ 6 लाख 37,600 रुपया ला आरटीजीएस के मदद ले अन्य राज्य के कई ठन खाता म ट्रांसफर कर पइसा ला दबाए के काम करिस। बाद म जब करोड़ों रुपया के हिसाब नइ मिलिस, त बैंक मैनेजर ह एंटी करप्शन ब्यूरो म शिकायत दर्ज कराइस, जेखर बाद पूछताछ म ए महिला ह कहिस कि 2 करोड़ म लगभग 65 लाख रुपया ह कर्मचारी मन के चाय नाश्ता म खर्च हो गे, त उहें बाकी के पइसा ला बैंक के रख रखाव अउ मरम्मत म खर्च करे गे हे। वर्तमान म ए कैशियर ऊपर कई ठन धारा के तहत केस दर्ज करे गे हे। जेन थाली म खाना खाइस, ओही थाली म छेद करे वाले कैशियर मैडम के बारे म आप मन का कहना चाहू, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही त लाइक, फॉलो अउ शेयर घलो कर देहू।